राजेश सहनी। तोता हो तोता उड़ी के जइहा संदेश पगली के सुनइहा। तोता हो तोता उड़ी के जइहा संदेश पगली के सुनइहा। उनका बिना न जियल जाई मांग के जहर ले अइहा। तोता हो तोता उड़ी के जइहा संदेश पगली के सुनइहा। तोता हो तोता उड़ी के जइहा संदेश पगली के सुनइहा। तोता हो तोता उड़ी के जइहा हर पलुन करता याद बढ़िया रे। खाए जानी तो खाना नहीं भावे। हर पलुन करता याद बढ़िया रे। खाए जानी तो खाना नहीं भावे। कितना दुखे में जियत बानी उनके के तू बताइहा। तोता हो तोता उड़ी के जइहा संदेश पगली के सुनइहा। तोता हो तोता उड़ी के जइहा संदेश पगली के सुनइहा। तोता हो तोता उड़ी के जइहा हटल कर जा हम कथी से सीही। पगली बिना न पगला ही जी। हटल कर जा हम कथी से सीही। पगली बिना न पगला ही जी। और विसवरिया राइटर ज्ञानी दुखड़ा जाके सुनइहा। तोता हो तोता उड़ी के जइहा संदेश पगली के सुनइहा। तोता हो तोता उड़ी के जइहा संदेश पगली के सुनइहा। सिग्मा रिकॉर्डिंग स्टूडियो सुगौली।